आवव एक आरती आप मन के बीच। स्वागत, स्वागत सर। बढ़िया लयबद्धता के साथ आप ओकर आनंद लेना। स्वागत। बोलो गणेश भगवान की जय। गणेश भगवान की जय। आरती सिद्धि विनायक की, गौरी सुत श्री गणनायक की। आरती सिद्धि विनायक की, गौरी सुत श्री गणनायक की। करुणा कर एक दंत धारी, चतुर्भुज देह विकट भारी। दया निधि नयनन सुखकारी, ललाटे दिव्य तिलक धारी। बाएं अंग रिद्धि, दाएं अंग सिद्धि, पूजन सुख वृद्धि, प्रभु नख सिख सुखदायक की। गौरी सुत श्री गणनायक की, आरती सिद्धि विनायक की। गौरी सुत श्री गणनायक की। अंक कटि पीत वसन साजे, पाद प्रिय प्राण नुपुर बाजे। डम्भ शुंभ अमिय शीश घोले, चंवर सम सूप कर्ण डोले। कार्तिक प्रिय अनुज अर्ध गज मनुज, दानव द्वंद युद्ध त्रिशूल शंख धनु धारक की। गौरी सुत श्री गणनायक की, आरती सिद्धि विनायक की। गौरी सुत श्री गणनायक की। अंक कटि पीत वसन साजे, पाद प्रिय प्राण नुपुर बाजे। लंब शुंड अमिय शीश घोले, चंवर सम सूप कर्ण डोले। कार्तिक प्रिय अनुज अर्ध गज मनुज, दानव द्वंद युद्ध त्रिशूल शंख धनु धारक की। गौरी सुत श्री गणनायक की, आरती सिद्धि विनायक की। गौरी सुत श्री गणनायक की। हस्त नित अभय दान मुद्रा, धारे प्रिय मोदक सुत रुद्रा। दिव्य नृप पुष्प कमल धारे, शस्त्र शुचि शत्रु संहारे। कनकमय मुकुट दर्शनीय भृकुट, बसो मम श्रीपुट मूसक प्रिय विघ्न विनाशक की। गौरी सुत श्री गणनायक की, आरती सिद्धि विनायक की। गौरी सुत श्री गणनायक की। नयन बरसे नित प्रेम सुधा, बुझाए भक्त अशोक क्षुधा। मिले शुभ लाभ मिटे दुविधा, जो नित सुमिरे श्री गणेश सदा। प्रसन्न हो प्रकट वर दे प्रभु अकट, रख ले पद निकट विकट शंकर सुधि सावक की। गौरी सुत श्री गणनायक की, आरती सिद्धि विनायक की। गौरी सुत श्री गणनायक की, गौरी सुत श्री गणनायक की, गौरी सुत श्री गणनायक की। वाह, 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 बहुत सुंदर। बोलो गणेश भगवान की। गणेश मोर बहुत प्रिय पात्र हरे। आवव गणेश जी के ऊपर एक व्यंग आप मन के, व्यंग चित्र देखे। स्वागत। हमन अपन बचपना में गणेश कैसे मड़ाएन, गणेश मड़ाए के जो परिस्थिति कैसे निर्मित होइस, एकर ऊपर आप मन देखे। तो रात के 10 बजे पंचायत चौक में लफाड़ू टूरा मन सकलाए रहय। गणेश माड़े बर लफाड़ू टूरा मन बहुत जरूरी। सही बात। हमर बीच में जतिक कवि मन बैठे हे, एमन बहुत बड़े लफाड़ू हे। लफाड़ूपन बिना कोई कवि नहीं हो सके, ये बात तय है। जे जतिक बड़े लफाड़ू हे, वो ओतकी बड़े कवि हे, मोला छोड़ के। नहीं, मैं सही बोलत भाई, मैं लफाड़ू उफाड़ू नहीं हूँ। लगत है सर। लेकिन हम अपन बचपना में जो गणेश मड़ाएन, ओकर चित्र आप मन के बीच में रखे के कोशिश करत हूँ। स्वागत। बिल्कुल हर आदमी लगही कि ये मोर लाइफ के दृश्य हरे, कुछ कुछ भिन्नता हो सकथे। तो रात के 10 बजे पंचायत चौक में लफाड़ू टूरा मन सकलाए रहय, गप सप मारत बेहड़वा टूरा मन करने के विचार ढकलाए रहय। वाह, वाह, वाह। अरे अंगत कस गोड़ पटक के किहिस रमलू टूरा धनेश। क्या बात। अंगत कस गोड़ पटक के किहिस रमलू टूरा धनेश, एसो के साल इही चौक में हमन मड़ाबो गणेश। वाह, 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 बहुत सुंदर। अरे टाइम पास बर ताश खेलबो गणेश जी के आगू में। टाइम पास बर ताश अउ मिल बांट के दारू पीबो पंडाल के पाछू। वाह, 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 बहुत सुंदर सर, बहुत सुंदर। अरे भोला के बेटा गजब हे भोला, तेला हमन सुमरबो। भोला के बेटा गजब हे भोला, तेला हमन सुमरबो। अउ नाचे ल नइ आते का होइस, रिकॉर्डिंग डांस करबो। वाह, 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 बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अउ बादर असन ऊंच गणेश ला हमू मन मड़ाबो। बादर असन ऊंच गणेश ला हमू मन मड़ाबो, अउ प्रसाद बर पटइलबाड़ी चोराय खीरा चढ़ाबो। वाह, वाह, बढ़िया सर, बढ़िया। भगवान मड़ा के सेवा करे बर जुलमिल सब अड़िया गे, त मूर्ति के कीमत ल सुन के सबके पूछ छरिया गे। एती ओती कइसनो करके नान्हे गणेश मड़ाइन, ये दे 1 फीट के गणेश। एती ओती कइसनो करके नान्हे गणेश मड़ाइन, यथाशक्ति तथा भक्ति बाम्हन दक्षिणा चढ़ाइन। पारा भर के बेहलवा टूरा मन 11 दिन ले बंधा गे, गणेश भगवान के सेवा म उँकर हाथ गोड़ छंदा गे। क्या बात, बहुत बढ़िया, बढ़िया। बेरा उके चढ़त ले सुतइया पहाती उठ के नहा ले, भगवान के बढ़िया आरती के कैसेट पोंगा म बजा ले। बेरा उत्ती सब मिलजुल के भगवान के आरती उतारे, साफ उज्जर कपड़ा पहिरे भगवान के मूरत निहारे। आरती में चढ़ोतरी पइसा ला गणेश भगवान के पीट के भुलका म डारे, त निसामा के बेरा उही रमलू टूरा धनेश निकाले। वाह, वाह, बढ़िया, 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 बढ़िया। त निसामा के बेरा उही रमलू टूरा धनेश निकाले। सब कोई सोचे कतिक पइसा हो होही भगवान। ये नान नान लइका मन सब अपन दाई ददा मन ला रूंग रूंग के ला के डाले रहय। ओला सब ला तो रमलू टूरा निकाल रहे, कहाँ एको पइसा रही। सब कोई तो पूछे सोचे, सब कोई सोचे कतिक पइसा हो होही भगवान, अवइया साल के व्यवस्था भगवान तिहीच हा जान। त ओला तो रमलू टूरा निकाल रहे, एको पइसा कहाँ रही। अच्छा, का हाल चाल रहा ये लइका मन के जब गणेश नइ मड़ा रहिसे? नोनी मन हा होवत रहा एमए बीए पास, ये बाबू मन हा खेलत रहा चौक चौक में ताश। बढ़िया। घर के एको बूता नइ करे, घूमे गोल्लर कस छेल्ला, खाए के बेरा घर आए तब गारी दे माई पिल्ला। का करे भुखाए तो रहय कान बोज के खा ले, सोचत रहय मोरो संग कोनो मया गोठ गोठिया ले। अब खाए के बेरा दाई मन पंडाल बलाए बर आथे, भक्तराज मोर बेटा कहिके मया गोठ गोठियाथे। गांव भर के गणेश के चर्चा होवत हे घर घर में, अउ ये बेहड़वा टूरा मन हीरो बन गे पाक भर में। त का चर्चा होथे? दूसरा पारा के बिलवा लड़ंगा ढेबर्रा कहत गणेश जी ला। दूसरा पारा के बिलवा लड़ंगा ढेबर्रा, हमर पारा के छुक छुक ले, दूसरा पारा के बड़ कीमत के हमर नान्हे सुंदर चुप ले कहत। बहुत बढ़िया सर, बहुत बढ़िया। दाई बाई मन कहत हे, हमर घर गोलू मन मड़ा हे गणेश, तिहीच में नरियर चढ़ाबो कहत। बजत ला अगरबत्ती घुमा के रेंगा देबो कथे। हमर घर गोलू मन मड़ा हे गणेश, तिहीच में नरियर चढ़ाबो, रिद्धि सिद्धि पति गणेश भगवान ला मनौती मनाबो। सब टूरा के दाई ददा मन मन में मगन मोहागे, बने गणेश मड़ा रहे हो बेटा, सुन के छाती जुड़ागे। बढ़िया, बढ़िया। अवइया साल में, अवइया साल में गणेश मड़ाए बर धर लिन बुता काम, गांव भर के अलवइन टूरा मन ल ते सुधार दे गणेश भगवान। दुनिया भर के सब मनखे मिल के जीवन के सुर ले, सब कोई एक स्वर में बोलो, गणेश भगवान की जय, गणेश भगवान की जय। आप अगर हमारे चैनल में पहली बार आए हैं तो कृपया सब्सक्राइब कर लें। सब्सक्राइब करने का तरीका ये है कि ये जो वीडियो चल रहा है, वीडियो के निचले हिस्से पे लाल रंग पे सब्सक्राइब का बटन है, तो वहाँ जाकर क्लिक कर दें। बाजू पे बेल आइकन दिखाई देगी, तो वहाँ पर उंगली रख दें। इससे होगा ये, आइंदा जब वीडियो पोस्ट होगा तो आपको नोटिफिकेशन मिल सकेगा।